गाड़ी में ऊखी पेलो वाह का कहत तारू कि देवरा से सटल जरूरी बाटे हो तहार बहन से भौजी गलती से तहार देवर पटा के पेल देनू अटकले रह जाई त का हाल बा भाई। त आज हम फिर से बात कइले बानी भोजपुरी गाना के। तो भाई लोग कसम से कहिए आज के वीडियो बहुते गरफार बनल बा। तो यही से कहते हैं भाई लोगन वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी के दिल को ठेस जाने के लिए। तो वीडियो देखला के बाद में भूल जाना। तो बिना कोनो लाल सुन के नु आज के बकचोदी स्टार्ट करता बारे तारा बहनी के गाड़ी में छेद में ऊखी के रस पेलो वाह बहुत ज्यादा। सुन तारा भाई लोग भौजी कैसे कहतिया कि भातारा से भइल जरूरी बाटे हो। अरे तोर बहन चोदो लार चटबू बारे तारा बहनी के झाट में आग लगाओ वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोग फिर से भौजी कहतिया कि देवरा के देवल जरूरी बाटे हो। अरे भौजी लेबू अलामा का देखा तारा भैया भौसी वाला के कैसे भौजी के ढोरी में अंगुरी डाला था। अरे भैया भौसी वाला हम तो कहता ही कि भौजी के लहंगा उठा दे आ भौजी के गोरिया में डाल दे कि भौजी के मजा आ जाओ। अच्छा बहरा बसेला भातारा। अरे भौजी तहरा कहे के मतलब का बा कि तहार भातार बाहर बसता तो कोनो पटा के पेल देता। तनी आगे बोलो आ समझावा तब न पता लगी कि कौन पेलता। आगे बोलो। ओके भौजी हम समझ गनी। अब देखो भाई लोग भौजी का नाम बानू कि जब भौजी के भातार बानू तो बाहर में बसता नु तो देवरा कसाई हो गल बा। ए भौजी तो काम कर जब तहार देवता के पटा के पेल जानू तो दे दे काहे कि तू अकेले बारे बाहरे तारा बहनी के झाट में आग लगाओ वाह का कहतारू कि हमारा ढोरी में अंगुरी डाल के। अरे भौजी तारा ढोरी में अंगुरी डाल के का करता हो चाटता का कि पटा के पेल देता अंगुरिया। तनी खोल के बताइबू नु तो तारा देवे के पेलो। अच्छा अब बात में समझ में आ गल भाई कि भौजी के का नाम बा। अब देखा भाई लोग भौजी तक कुमार बिया अभी नया शादी होके आल बा आ भौजी के भतार छोड़ के बाहर चल गल बा। तो भाई एकदम भौजी के दर बानू उ भौजी के हैरान करता। अब भौजी के ढोनी में अंगुली डाल के आ भौजी के ढोनी के गहराई ना पता। अब देखो भाई लोगन उ एक देवर पक्का ला चट्टा बा ओइसे अपना भौजाई के अंगुली डाल के ढोनी में गहराई ना पता। अगर हम रहती तो पटा के पेलती लेकिन गहराई ना नपती। ए भौजी जैसे कहत न बारू कि हमारा ढोरी में अंगुरी डाल के गहराई ना पता अपना सखी से ये बात गलत बा। अब तू देखो मान लेता है देवर के शादी ना भइल बा अब तो अपना सखी से कहत तारू मान लगता है सखी से तो अपना सखी से तो अपना देवर के शादी करेला कहबू ता सखी कही ना हम कहते बियाह ना करम काहे कि तो ढोरी में अंगुरी डाल के गहराई ना पेला तो हमारा ढोरी में का हमारा ढोरी में पटा के पेल दी तो शादी करी ना करी तो अपना देवर के शिकायत मत करो। ए भौजी अब बहुत बकचोदी कैले हाँ अब बकचोदी मत कर ना पटा के पेल देम काहे कि तो बात सुन के हमारा दिमाग खसक लगा। काहे कि हम देवर के बहुत सपोर्ट करेले काहे कि सब हो जाए अपना देवर के ना देवल इंसान लेकिन तू भैन चल किया अपना देवर के बदनाम करता रहे कि ढोरी में अंगुरी डाल के नापत गहराई। एक कैमरा मैन हम तो कहते भौजी के ढोरी के जाके गहराई तू नाप किया आओ कि कितना गहराई खाल बा कि देवर नापता तहार बहिन चोदो भाग यहाँ से। में पियावा अच्छा आ जब रतिया में पियावा आवेला ए भौजी जब तहार रात में पिया आवेला त का करेला हो लहंगा उठा के चढ़ जाला का कैसे कहत रे सखी से कि रतिया में पिया जब आवेला तनी आगे बोलो। अचके में हमके जगावेला अच्छा अचके में पियावा जगावेला। अब देखा भौजी हम तारा बात पर हम कहतानी पेले खाती अब ऐसे कहतानी। अब तोहनी बताओ भाई लोगन कि जेका मेहरारू बा और भतार आई तब मेहरारू के अचके में जब आए दगा बहन चोत कहीं का चल कौन बात ना आगे कह तू चाटी चाटी के का कहतारू चाटी के। अरे भौजी भोसरी वाली तहार कहे के मतलब का बा हो कि तहार भतार चाटता तो ये बतावा ना तार ढोनी चाटता कि तार गांधी चाटता कि तार अगला चाटता तब न पता लगी कि
बहन चोत का चाटता चाटी चाटी के धोड़ी मोर सखी। वाह रे तारा बहनी के गाड़ी में ऊखी के लंड पेलो, वाह बहुत अच्छा। ढोरी के चाटी चाटी के मोर सकी। अरे भौजी भौसरी वाला तू का कहले हमें कुछ समझ ना आयल कि तू ढोरी कब चाट लग माने, लेकिन तू एक बात कहले ह कि चाटी चाटी के ढोरी मोर सकी। अरे भौजी तो ये समझ में कहते नु कि ढोरी चाट के पटा के पेल देलक ह, ई सुन के अच्छा लगी तो लंड कहत तारू चाटी चाटी के ढोरी मोर सकी। भाग तोर बहन चोदो। ओहो सुन तारा भाई लोग कि राती कोयलक चाटी के गोर सखी। अब देखो भाई लोग भौजी कितना खुश होके अपना सखी से बतावत दिया कि रात के चाट के ढोरी के कह दिले बा गोर सखी। ए भौजी सुका मनावा नु कि कहीं तारा ढोरी के गोर कैले बा, अगर हम रहती नु तो पेल के गोर कर देती, तारा ढोरी के ना तारा गाड़ी के। चाटी चाटी के धोड़ी मोर सखी। हमरा ये गाना उतने खाने समझ में ना आत लेकिन अब समझ में आ गल कि मतलब रात के भैया जी रात खूब चटले बानू तो भौजी के ढोरी गोल हो गल बा। तो ये भौजी अपना सखी से कहतिया कि राती राती के चाट के कैले बा ढोरी गोर सकी। ए भौजी चल तू है खुश रह बहन चोद, हम मुठ मार के जी लेम। भौजी तू का चाहता भी हो कि जितना बड़का होंगे तो घर में पेल दिका कि मर देबू तहार बहिन चोदो कहीं का। एगो बात के बेर बेर कह दिया कि चाटी के कैलक गोर सकी। अब देखा भौजी हाई गाँव के खेत बा, हाई गाँव के खेत बा, हाउ ओकरा आगे मैंने कोबी के खेत बा, हाउ देखा ओने ऊँ के खेत बा। गलती से ऊ खेत में गईबू नु ऊ खेत में जबू आ गलती से पटा के पेल देम नु मर जेबू। अच्छा सुखता बदन अंगूरी बाटे हो। अरे भौजी तहार कहे के मतलब का बा कि तहार जवानी सुखता आ तहार कोनो पेलते नहीं के तो हमरा के बोला हम कायला बानी लाड़ चाटेला। अब सुना भाई लोग भौजी के गाल नू मतलब मूरी हो गल बा जब हमनी खाने से लाई ओमे पतना कदी मिला के मतलब खा लेला। भाई बहुत ठंडा लगता, बहुत बहुत हवा चलता है ठंडी के मौसम में। हाई हाथ काम ना करता, वीडियो बना प्लीज तो नहीं सपोर्ट करिए लोगन। अच्छा भतरा से दे भइल दूरी बाटे हो। अरे भौजी चलो हम मानते नहीं कि तहार भतार से दे दूरी हो गल बा, तो तनी ई बताव जब तहार भतार से तहार दे दूरी हो गल बा तो तहार मन में का चलता, पेलवावे के का हो? वाह रे तारा बहनी के गाड़ी में बड़का बाबू के लंड पेलो, वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोग कि भतरा से दे भइल दूरी बाटे हो तो देवल के देव मैं देवरा के देवल जरूरी बाटे हो। अरे भौजी ऐसा नफर बानू तनी हमरो के दो, हमू तारा देवर बानी दबाएम ना खाली पेलम। भौजी इतना ठंडी में तारा के पेले खातिर आल बानी आ तू कह तारू कि भतार से दे दूरी हो गल बा, तो तू बताओ इतना ठंडी में आल बानी आ इतना ठंड लगता कि वह जो लाट बहन चोत कहीं का देखा तोरा ला उखी जले बानी। आओ जल्दी से ना दो हमरा के तो भतार नहीं खन। अब देखो भौजी उ तहार मन बा, अब तो अपना देवर के जा तो कोनो के दा ओ से तो हमरा कुछ ले दे के नहीं के काहे कि हम तहार भतार नहीं की हम तहार देवर नहीं की। हाँ लेकिन एक बात कहत तानी जैसे तू कहत तारे नु कि भतार से दे दूरी बाटे तो देवर के देवरा के देवर जरूरी बाटे। ई तहार बात सुन के नु पक्का मन करता नु कि तारे पटा के पेल दी कि तू रोबू ना।